व्हाट्सएप पर यदि अपना गर्लफ्रेंड से बात करे छी या एहन कोनो खास आदमी से व्हाट्सएप पर चैटिंग करे छी, वॉइस रिकॉर्ड पठवे छी, फोटो पठवे छी, एहन अवस्था में यदि यहाँ के मोबाइल कोई ल लेते तो अहाँ के सभे पर्सनल बात, सभे प्राइवेट बात जान सके। व्हाट्सएप चलवे छी तो व्हाट्सएप के ई बात जानना यहाँ के बहुत जरूरी है, न तो अहाँ के कोनो भी गोप्य बात के, कोनो भी प्राइवेट बात के पोल खुल सके। दुनिया के प्रत्येक इंसान व्हाट्सएप प्रयोग करे छे और व्हाट्सएप में हर तरह के बात करे छे, लेकिन सावधानी नहीं अपनावे छे तो उहे आदमी सब बाद में फंस जाए छे। एहन अवस्था में एहन कौन सेटिंग करबे तो कोई यहाँ के मोबाइल लइयो लेते तो ओकरा पता नहीं चलते व्हाट्सएप में कथी से बात करे छी, कौन फोटो पठवे छी, की वॉइस मैसेज पठेलिए। ई जाने से पहले जे साथी सब हमरा चैनल पर नया छी उस साथी सब चैनल के सब्सक्राइब कर ले, फेसबुक पर देखे छी तो वीडियो के लाइक कर देवे और पेज के फॉलो कर ले। सबसे पहले अपना व्हाट्सएप पर क्लिक करबे। व्हाट्सएप पर क्लिक केला के बाद में अहाँ के व्हाट्सएप ओपन भ जते और ऊपरी 3 लाइन देख रहल छे, साथी सब ऊपरी 3 लाइन पर एना के टच करबे। 3 लाइन पर टच केला के बाद में नीचा सबसे नीचा देख रहल छे सेटिंग के ऑप्शन, एई सेटिंग के ऑप्शन पर एना के टच करबे। सेटिंग पर अला के बाद में ये दोसर इंटरफेस खुज के चल आयल छे और दोसर इंटरफेस में बहुत ही ऑप्शन सब देख रहल छे, कोनो ऑप्शन में नहीं जाए के छे और ये बहुत ही ऑप्शन चल आयल छे। ये सेकंड नंबर में लिखल छे प्राइवेसी। साथ ही सब एई सेकंड नंबर के ऑप्शन प्राइवेसी पर क्लिक करबे। प्राइवेसी पर अला के बाद में फेरू एगो नया इंटरफेस खुज के चल आयल छे और ये भी बहुत ही ऑप्शन देल गेल छे, कोनो भी ऑप्शन पर नहीं जाए के छे। साथ ही सब नीचा देख रहल छे बहुत ऑप्शन छे, कोनो पर नहीं जब। सबसे नीचा सेकंड नंबर में फिंगरप्रिंट लॉक। साथ ही सब ई सेटिंग देख रहल छी फिंगरप्रिंट लॉक के अही पर एना के टच करबे। साथ ही सब फिंगरप्रिंट लॉक पर टच केला के बाद में एन सेटिंग खुज के चल आयल छे। ये देख रहल छी साथ ही सब हमरा में अभी फिंगरप्रिंट लॉक के ऑप्शन ऑफ छे। अभी हमर मोबाइल कोई भी आदमी लेते तो हमरा व्हाट्सएप में आते और हम केकरा से बात करे छी, कौन कौन बात करे छी, कथी सब बात करे छी, सब चीज़ पता लगा लेते, सब चीज़ देख लेते। वही के कारण से साथ ही सब ई सेटिंग अहू में यदि ऑफ है तो केना के क्लिक करबे ता के औरी के फिंगरप्रिंट लेते, फिंगरप्रिंट द देबे। वही के बाद में आके ई सेटिंग ऑन भ जते और जई मोबाइल में फिंगरप्रिंट सेंसर नहीं लागल छे वही मोबाइल में ई सेटिंग काम नहीं करते। जई मोबाइल में फिंगरप्रिंट सेंसर लागल छे वही मोबाइल में ई सेटिंग काम करते। यदि ई सेटिंग ऑन कैला के बाद में अहाँ के मोबाइल कोई ल लेते, कहो हेरा जते तो साथ ही सब अहाँ के व्हाट्सएप में जते तो अहाँ के फिंगरप्रिंट लॉक मांगते और ओकरा पता नहीं रहते, ओकर औरी के फिंगर जैसे काम नहीं करते और वही के वजह से अहाँ के व्हाट्सएप में वो एंट्री नहीं करे पाते और अहाँ के जितने भी गोप्य बात है, जितने भी प्राइवेट बात रहते सब भी गोपनीयता में रह जते। साथ ही सब एई लॉक के ई एगो बहुत फायदा वाला बात ये छे कि ई लॉक ऑन कैला के बाद में भी यदि यहाँ के व्हाट्सएप में कोई कॉल करते तैयो भी अहाँ कॉल रिसीव कर सकबे। यदि कोई यहाँ के व्हाट्सएप में मैसेज करते तैयो उ मैसेज अहाँ नोटिफिकेशन के माध्यम से पढ़ सकबे। एना नहीं छे कि ई लॉक लागल रहते तो कोई फोन नहीं करते, कोई मैसेज करते तो मैसेज नहीं आते, एहन बात नहीं छे। तो व्हाट्सएप में ई बहुत इंपॉर्टेंट सेटिंग है। साथ ही सब यदि आप अपना व्हाट्सएप में प्राइवेट बात, प्राइवेट चैटिंग, प्राइवेट फोटो, प्राइवेट वीडियो गोपनीयता रखा चाहे छी तो जल्दी से जल्दी इस सेटिंग के ऑन कर लो और वीडियो के शेयर करके अपना साथी सबके भी जानकारी दू और वीडियो के लाइक कर देवे और चैनल के सब्सक्राइब नहीं करना चाहिए तो चैनल के सब्सक्राइब कर लेब और फेसबुक पर देख रहा छी तो फेसबुक वीडियो के लाइक कर देवे और फेसबुक पेज के भी फॉलो कर लेब। धन्यवाद।